ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश भर के 20 ले जादा जगह म आज एसीबी अउ ईओडब्ल्यू करिस छापामार कार्रवाई। छत्तीसगढ़ भारतीय जनता युवा मोर्चा के 68 झन युवा पदयात्रा म शामिल होए बर गुजरात के केवड़िया गिन। मुख्यमंत्री ह बस ल हरा झंडा दिखा के करिन रवाना। अउ राजधानी रायपुर के बीटीआई ग्राउंड म आज ले 3 दिवसीय राज्य स्तरीय आवास मेला के आयोजन। अब समाचार विस्तार ले। आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो अउ एंटी करप्शन ब्यूरो के टीम ह आज आबकारी अउ डीएमएफ ले जुड़े मामला म प्रदेश के 20 ले जादा जगह म छापामार कार्रवाई करिन। राजधानी रायपुर, दुरूग, बिलासपुर, जगदलपुर, अंबिकापुर अउ कोंडागांव जिला म ये कार्रवाई करे गिस। टीम ह रायपुर म पूर्व आबकारी आयुक्त निरंजन दास अउ कारोबारी हरपाल अरोरा के ठिकाना म दबिश देके दस्तावेज खंगालिन। उहें, सरगुजा म जांच टीम ह पशु चिकित्सक डॉक्टर तनवीर अहमद अउ कारोबारी अमित अग्रवाल के घर अउ दफ्तर म छापामारी करिस। इहां जांच टीम ह लेनदेन अउ विभागीय रिकॉर्ड ले जुड़े कागजात के जांच करत हे। अइसने ढंग ले जांच टीम ह बिलासपुर म कारोबारी अशोक टुटेजा के ठिकाना म घलो दस्तावेज के जांच करिस। सरदार वल्लभ भाई पटेल के 150वीं जयंती के मौका म गुजरात के करमसद ले केवड़िया तक पदयात्रा के आयोजन करे जावत हे। ये पदयात्रा म हमर छत्तीसगढ़ के भारतीय जनता युवा मोर्चा के 68 झन युवा घलो शामिल होवत हें। इखर दल ल आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह हरा झंडा देखा के रवाना करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि सरदार वल्लभ भाई पटेल ह देश के 562 रियासत अउ ब्रिटिश शासन के अधीन इलाका मन ल एकजुट करके अखंड भारत के नेव राखिन। ओमन किहिन कि 26 नवंबर ले 6 दिसंबर तक आयोजित ये कार्यक्रम म छत्तीसगढ़ के युवा मन के संगे संग देश भर के जनप्रतिनिधि घलो शामिल होही। ये कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव अउ जगदलपुर विधायक के संग प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव घलो मौजूद रिहीन। राजधानी रायपुर के बीटीआई ग्राउंड म आज ले 3 दिवसीय राज्य स्तरीय आवास मेला के आयोजन करे जावत हे। एखर उद्घाटन आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय करही। ये मेला म प्रदेश भर के आवासीय अउ व्यावसायिक संपत्ति के विस्तार ले जानकारी एके मंच म मिलही। संगे संग आवासीय योजना मन के स्पॉट बुकिंग सुविधा, बैंक ऋण सहायता अउ पंजीयनकर्ता मन बर आकर्षक उपहार जइसन विशेष व्यवस्था घलो करे गे हे। ये बेरा हाउसिंग बोर्ड के डहार ले प्रदेश के आने-आने जिला म करीबन 2000 करोड़ रुपया के नवा आवासीय योजना मन के शुभारंभ करे जावत हे। ये योजना मन म करीबन 70% आवासीय संपत्ति कमजोर वर्ग बर आरक्षित रही। ये मौका म आवास अउ पर्यावरण मंत्री ओपी चौधरी ह किहिन कि राज्य सरकार के उद्देश्य प्रदेश के जम्मो परिवार ल पक्का मकान देवाय बर हे। ये आवास मेला सब्बो लोगन बर फायदा के होही। बता दन कि छत्तीसगढ़ राज्य के 25 बछर पूरे के मौका म ये आवास मेला लगाए गे हे। केंद्र सरकार ह श्रम कानून ल सरल अउ कारगर बनाए के मंशा ले चार ठन नवा श्रम संहिता ल लागू कर दे हे। ये चारों श्रम संहिता के लागू होए ले न्यूनतम वेतन के अधिकार, माईलोगन मन ल बरोबर वेतन, फिक्स टर्म कर्मचारी मन ल ग्रेच्युटी, हरेक श्रमिक बर सामाजिक सुरक्षा, मुफत म स्वास्थ्य जांच के सुविधा अउ उपराहा कारज बर उपराहा वेतन जइसन व्यवस्था जम्मो देश भर म सुनिश्चित करे गे हे। भारतीय मजदूर संघ ह लागू ये चारों नवा श्रम संहिता के स्वागत करे हे। मजदूर संघ के प्रदेश अध्यक्ष शोभा सिंह देव ह किहिन कि ये संहिता ले जम्मो श्रम तंत्र पारदर्शी, सरल अउ आधुनिक बन जाही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह सुकमा के पुनर्वास केंद्र के औचक निरीक्षण करिन। ये बेरा ओमन पुनर्वास केंद्र म रहइया युवा मन ले गोठबात करिन, जउन हालेच म हथियार छोड़ के मुख्य धारा म लहुटिन हे। ये दौरान श्री शर्मा ह पुनर्वास केंद्र म जरूरी सुविधा के जानकारी लेवत अधिकारी मन ले किहिन कि इहां रहइया युवा मन के जरूरत के बने ढंग ले चेत राखे जाए। बता दन कि सुकमा पुनर्वास केंद्र म चलत प्रशिक्षण पाठ्यक्रम म पुनर्वासित युवा मन ल राजमिस्त्री, कृषि उद्यमी अउ सिलाई मशीन के प्रशिक्षण दे जावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल मन सात झन माओवादी मन ल गिरफ्तार करिन हे। मिले जानकारी ले जिला पुलिस अउ कोबरा बटालियन के संयुक्त टीम ह आज बिहनिया तलाशी अभियान म निकले रिहीन। इही बेरा नैमेड़ अउ भोपालपट्टनम इलाका के आने-आने जगह ले सातों माओवादी ल गिरफ्तार करिन। ये माओवादी मन के तीर ले टिफिन बम के संग आने-आने विस्फोटक जिनिस बरामद करे गीस। प्रदेश भर म किसान मन ले समर्थन मूल्य म धान खरीदी होवत हे। इही बीच अवैध धान भंडारण अउ परिवहन करइया मन के खिलाफ कार्रवाई घलो जारी हे। रायगढ़ जिला प्रशासन डहार ले चलाए गे अभियान के तहत 15 दिन म 30 प्रकरण म करीबन 3266 कुंटल धान जब्त करे गीस, जेखर कीमत करीबन 1 करोड़ रुपया ले जादा हे। सुकमा जिला के लखापाल अउ दुलेड़ गांव म 21 अउ 22 नवंबर के दू दिवसीय स्वास्थ्य शिविर के आयोजन करे गीस। ए शिविर म करीबन 300 ग्रामीण मन स्वास्थ्य जांच कराइन, जिहां एमन ला मुफत म दवा बांटे गीस। ये शिविर म लोगन मन के आयुष्मान कार्ड घलो बनाए गीस। कबीरधाम जिला अस्पताल म हर महीना कैंसर जांच शिविर के आयोजन करे जावत हे। शिविर म काली बालको के कैंसर विशेषज्ञ डॉक्टर दिवाकर पांडे ह करीबन 40 मरीज मन के जांच करिन, जेमा ले 15 मरीज कैंसर ले पीड़ित पाए गिन। ये बेरा डॉक्टर दिवाकर ह बतइन कि कैंसर के शुरुआती के पहचान अउ बेरा म उपचार ले मरीज के परान बचाए जा सकथे, जेखर बर जागरूकता अउ नियमित जांच कराना जरूरी हे। नक्सल प्रभावित इलाका म युवा मन ल मुख्य धारा ले जोड़े अउ ओमन म देश प्रेम के भावना ल जगाए बर आईटीबीपी अउ नेहरू युवा केंद्र ह आदान प्रदान कार्यक्रम आयोजित करिस हे। एखर तहत नारायणपुर जिला के करीबन 30 झन पढ़इया लइका मन ल चेन्नई भ्रमण बर भेजे गीस। ये युवा मन चेन्नई म 23 ले 29 नवंबर तक आने-आने कार्यक्रम म हिस्सा लिहीं। भूटान म आयोजित इंटरनेशनल पावर लिफ्टिंग प्रतियोगिता म कोंडागांव जिला के दू खिलाड़ी शोभा ढाकरे अउ नीता नेताम ह स्वर्ण पदक जीतिन हे। ये प्रतियोगिता म भूटान, नेपाल, श्रीलंका अउ भारत के संगे संग कतकोन देश के प्रतिभागी मन हिस्सा ले रिहिन हे। दूनों खिलाड़ी मन कुल 110 किलोग्राम वजन ल उठाइन। ये दूनों खिलाड़ी काली कोंडागांव पहुंचिन, जिहां उंखर जोरदार स्वागत करे गीस। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारतीय क्रिकेटर रिंकू सिंह ह आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले रईपुर म सौजन्य भेंट करिन। प्रदेश के व्याख्याता, व्याख्याता एलबी अउ प्रधान पाठक अउ ई संवर्ग के ऑनलाइन ओपन काउंसलिंग 21 ले 24 नवंबर तक रईपुर स्थित शासकीय शिक्षा महाविद्यालय म आयोजित करे जावत हे। अउ राज्य सरकार के छत्तीसगढ़ युवा रत्न सम्मान योजना के तहत युवा मन ले 30 नवंबर तक आवेदन मंगाए गे हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश भर के 20 ले जादा जगह म आज एसीबी अउ ईओडब्ल्यू करिस छापामार कार्रवाई। छत्तीसगढ़ भारतीय जनता युवा मोर्चा के 68 झन युवा पदयात्रा म शामिल होए बर गुजरात के केवड़िया गिन। मुख्यमंत्री ह बस ल हरा झंडा दिखा के करिन रवाना। अउ राजधानी रायपुर के बीटीआई ग्राउंड म आज ले तीन दिवसीय राज्य स्तरीय आवास मेला के आयोजन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।